बिस्मिल्लाहिर्रहमान पिरत कराइम पंध जे चैनल ता शायर अदीब मूक गुलाम रज़ा मेमण जी तरफ़ खां अस्सलाम वालेकुम हक़ मौजूद जिए लतीफ़ी कल्चर सैयद जी सूरमी पिरत जी पारकू ससुई जंहिं पुनल जे पिरत में सभु सूर सर ते खयां पर पुनल जी पिरत न छॾी परबत परोड़ी जंग जर जाची पर पंहिंजे पिरबत पुनल के न छॾियईं उन जे लाइ कुझु शेर आहिनि। पुनल संधे पिरत में खयम सिर ते सूर पुनल संधे पिरत में खयम सिर ते सूर पत्थरनि पेर पथोरिया कंडनि कयम कलूर साड़ियो सिज सफ़र में जबल कयम झूर हलंदी रज़ हो तॾे आउं मुड़ंदसि कीन मूर नीह संधो नासूर रज़ा बीहण न ॾे पर में छॾे वञी वथाण ते वेठे पुनल पार छॾे वञी वथाण ते वेठे पुनल पार नकी न्यापो नंगल नकी लधई सार पई लोचींदसि लक रखी तन अंदर तार जंहिं पुनल मिली परबत में अची पवी हिकु वार कयां पिरत पचाव रज़ा लिखी लोक खां वयो सुतल छॾे सेज करे पार परबत वयो सुतल छॾे सेज करे पार परबत पीछो न छॾियां पुनल जो जेसी साव सत वञी वथाण वर जे रखंदसि पुनल पत ईअं चवे न जत रज़ा वहीणी वेही रही छॾे सुख सेज पई परोड़ींदसि परबत छॾे सुख सेज पई परोड़ींदसि परबत काईंदसि केच ते जेसी सिरीअ सत वेंदे अदियूं वलहार मां रखंदुमि परवर पत वञी जूई जत रज़ा गॾु रहंदसि घोट सां वर खणी वताण तां केची करे विया कॉल वर खणी वथाण तां केची करे विया कॉल जूई जाचींदी जतन जी सर्तियूं लॻनि साल परोड़ींदे पेर पुनल जा हीणा थियनि हाल वञा करे विसाल ॾिजो रज़ा परोड़ पुनल खे वेंदसि पंहिंजे वर ॾे सारींदी सुभान पई ॾोरींदसि ॾूंगर जेसी जिस्म जान जेॾियूं पंहिंजे जतन की न छॾींदी सान अलाह कंदुमि एहसान रज़ा वथाण पुॼाईंदुमि वर जे मोटिया कीन मारूं वतन रहिया वेही मोटिया कीन मारूं वतन रहिया वेही अथम आस अंदर में वेहा पुनल पेही वारस मुंहिंजे वजूद जा सेण अथई सेही जेही से तेही आउं रज़ा जूई जत जी संजरण साण सर्तियूं ॾिनी सुरत सतार संजरण साण सर्तियूं ॾिनी सुरत सतार ईंदीअ जिन अंगण ते से धिके कंदई धार लोढ़ लोढ़ंदी लहरनि में कोन लहंदी सार मिटी न थई मिटनि में थींदई परदेसीअ सां प्यार सुख न हूंदई सेज हूंदई बारी बिरह बार नकी रज़ा घर बार हूंदी ससुई सदा सफ़र में ॾूंगर मिलियम ॾेज में पलह ॿधम पांद ॾूंगर मिलियम ॾेज में पलह ॿधम पांद कंधे पंध पेचरा रंध थियम रांद जेसी निकिरे कांद तेसी रज़ा हलंदसि हो तॾे वर खणी वथाण तां संग न खयूं साण वर खणी वथाण तां संग न खयूं साण ॾुख ॾेई विया ॾाज में सुख न थिया सुञाण रोले मूंखे रिण में सुखा थिया पाण तिन अलाह ओठ न आण जिले रड़ां रज़ा राह में